जय जोहार संगवारी हो। स्वागत हे आप सबके अपन चैनल खुशी देवांगन मा। तो सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आप सब स्वस्थ हो, मस्त हो, ऐसे आशा करत हन हमन दोनों जन। और हमू मन स्वस्थ हन, मस्त हन। और आज के व्लॉग में का होने वाला है संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो। और आज के व्लॉग हमन हा काबर बनात संगवारी हो, काबर कि हमन हा जो पुराना क्वार्टर रहिस ना, ओकर आज जमा करे के दिन आ गे हे। आज हरे 23 तारीख, 23 तारीख। तो मतलब नया क्वार्टर ला जब मिलथे ना संगवारी हो, तो एक महीना के प्लांट साइड से टाइम मिले रथे, है ना। तो वही एक महीना हो चुके हे। और एक महीना के बीच में हमन हा का करे हन संगवारी हो, नया घर में मेंटेनेंस वगैरह कराना रहिसे, है ना। तो फिर लिपाई पोताई वगैरह भी कराना रथे, नया घर में जाना है तो वो सब करा हन। ओकर बाद में यहाँ शिफ्ट होहन, तो फिर आज 23 तारीख को हमन ला नया पुराना क्वार्टर ला जमा करना रहिसे, है ना। तो आप मन वीडियो में देखो हमर पुराना क्वार्टर कैसे हे तेला, और ओमे कितना ज़्यादा मेंटेनेंस के जरूरत रहिसे, ओला भी आप मन देखो संगवारी हो, है ना। ओकर वजह से ही हमन ओला जमा करके नया, मतलब का करे हन जी? जमा करके नया क्वार्टर ले हैं। अलॉट करे हन, ऐसे बोलथे का? हाँ, नया अलॉट करा है। हाँ। तो संगवारी हो, हमर देवांगन जी हा प्लांट में घर के कागजात ला जमा करे बर जाए बर रेडी होथे। और ये हरे हमर घर के कागज, जे कागज में हमर घर के कौन से घर हा मिले हे, कौन से गली के हरे, ये सब पूरा घर के डिटेल लिखाए रथे, है ना। तो आईडी वगैरह पहन के तैयार हो चुके हे देवांगन जी हा, और बस अब निकलने वाला हे संगवारी हो। तो जाए के पहली हमन सोचे हन कि आखिरी बार हमन हमर पुराना घर ला देख लेतन करके। तो हमन आ गेन हमर पुराना घर, है ना। तो देखो संगवारी हो, ये घर में कितना ज़्यादा मेंटेनेंस के ज़रूरत रहिसे, है ना। थोड़ा से बहुत पुराना हो गए हे ये घर, है ना, बहुत पहली के बने हे संगवारी हो। तो ये घर ला देख के हमर, मतलब, ये घर में बहुत सारा हमर मन के यादें भी हे, जो हस्बैंड वाइफ के हंसी मजाक, ठिठोली, झगड़ा लड़ाई, जितना भी चीज़ हे क्यूट क्यूट, प्यारा प्यारा, और हर चीज़ के याद यहाँ छुपे हुए संगवारी हो, है ना। तो ओकर वजह से सोचेन कि लास्ट बार देख लेथन ऐसे करके। तो संगवारी हो, और आज की वीडियो में का खास बात रहिसे, ये तो आप सब मन मालूम हे कि हमन हा पुराना जो क्वार्टर रहिसे, ओला हमन हा जमा करे हन, है ना। और का हे संगवारी हो कि मोर शादी हा नवा नवा होके बाद हमन हा, मतलब, वही पुराना क्वार्टर में ही रहे हन, है ना। तो ओ घर में मोर बहुत सारा यादें जुड़े हुए हे संगवारी हो, काबर कि हमन के शादी के टाइम में, मतलब, शादी हा भिलाई में ही होइसे, तो देवांगन जी के तो तेल हल्दी मैन जो रथे ना, वो वही क्वार्टर में ही होए रहिसे, है ना, वो सबके यादें हवे। और शादी होए के बाद में जो नवा नवा जितना भी त्योहार रथे ना संगवारी हो, कि हाँ, नवा आए रहेन त ऐसे करेन, वैसे करेन, तो जो शुरुआती रथे, वो हर एक चीज़ के जो नया एक्सपीरियंस हे शादी होए के बाद के, वो हर एक चीज़ की याद हमर वही पुराना क्वार्टर में ही हे। और वो तो बस वो घर के मेंटेनेंस थोड़ा से ज़रूरत ज़्यादा रहिसे, ओकर वजह से हमन ला छोड़ना पड़िसे। बस वो घर से बहुत ज़्यादा लगाव हे संगवारी हो। वो घर के बहुत कुछ ऐसे जी, जैसे कि आप मन ला दिखाए भी रहे हों कि जो घर की खिड़की हे, वहाँ से जस्ट अगर बाहर ला देखबे संगवारी हो, तो जगन्नाथ मंदिर हमन ला दिखाई देथे, है ना। और सुबह शाम आरती होथे, वो सुनाई देथे। तो वो घर के बहुत कुछ खास बात भी हे, जे वजह से हमन नया घर में आन ना, तो जब से आन तब से मतलब बहुत ज़्यादा याद भी आथे वो क्वार्टर के। और आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो कि आगे हमन का का करने वाला हन। और जे मन मोर पुराना क्वार्टर ला नहीं देखे हो, ओ मन हा, मैं हा डिस्क्रिप्शन में डालहूँ संगवारी हो, तो ओला आप मन जरूर चेक करहू और देखहू एक बार कि वो घर में का खास बात रहिसे, वो कैसे रहिसे। तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन हा अब आगे हन बाजार, सामान वगैरह खरीदना है करके। और का खरीदने वाला हन, ओला आप मन देखत रहो संगवारी हो। तो ये हरे दुकान, जहाँ हमन आए हवन अभी। और हमन हा दुकान में बहुत कुछ, ये दुकान में तो नहीं, बहुत सारा दुकान में बहुत कुछ सामान खरीदे हन संगवारी हो। तो हमन का का खरीदे हन, ओला देखे बर आप मन वीडियो में बने रहो। तो ये हरे आईना, जेला भी हमन खरीदे हन। और पूरा सामान वगैरह खरीदे के बाद में हमन हा आगेन चाट सेंटर। तो यहाँ ये जो चाट सेंटर हे संगवारी हो, वो हवे पावर हाउस में। और ये बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट वाला ठेला लगाथे ये भैया हा। तो ओकर वजह से हमन जब भी यहाँ से गुजरथन तो कभी कभार हमन हा गुपचुप वगैरह खा ही लेथन, है ना। और हमन आज जितना भी सामान वगैरह खरीदे हन संगवारी हो, तो ओमा का का हे, है ना, आप मन देखत रहू और लाइन में बने रहू। देवांगन जी हा देखो गुपचुप कैसे खात हे, ओकर फेवरेट सेंटर हरे, ओकर वजह से बहुत ज़्यादा ओला पसंद भी आथे ये जगह के गुपचुप हा, है ना। और मोला गुपचुप हा उतना ज़्यादा पसंद नहीं है संगवारी हो, ओकर वजह से मैं खात हूँ भेल। तो संगवारी हो, हमन हा मार्केट से आ चुके हैं ना, और मार्केट में का का खरीदे हैं, ओला मैं दिखात हूँ। आप मन देखे भी हो कि मैं मार्केट में गे रहे हूँ, तो सबसे पहले तो हमन दर्पण ही खरीदे हैं, काबर कि ओला तो, मतलब, बनवाए बर अपन हिसाब से साइज बताबे तो आधा घंटा लेट से होइसे करके बोलथे ना संगवारी हो, तो ऑर्डर दे के हमन हा सामान वगैरह भी खरीदे हैं कुछ कुछ। तो दिखात हूँ कि का का खरीदे हैं ओला, है ना, आप मन देखो। तो अब नया घर में अभी आहन संगवारी हो, तो पहली तो झिल्ली विल्ली पैकेट वैकेट में ऐसे करके रखत रहे सामान ला, काबर कि अब 2-4 महीना तो ऐसे निकाल लेबो ऐसे करके। ओकर बाद में अभी आहन तो डब्बा वगैरह लेहन, ताकि सामान वगैरह मन ला अच्छा से सेट करके रखबो ऐसे करके, है ना। आप मन देख सकत हो, ये दे, ये भी हरे एक ठो डब्बा, ये दे, जेमा चावल वगैरह रखना रहथे, चावल हे, आटा हे, है ना। तो हमन ऐसे डब्बा दो चार ठो होगे संगवारी हो लेवत, है ना। और अभी फिर से खरीदे हन, काबर कि कुछ सामान अउ भी हे, जेला रखना है ऐसे करके। और ये वाला ये डब्बा भी हमन मन के पास में हावय, छः ठो, है ना, छः नहीं, आठ नौ ठो हावय, जेमे हमन ह किचन के जितना भी मसाला वगैरह रहथे, ओला रखथन संगवारी हो। और फिर भी थोड़ा बहुत छोटे मोटे जितना भी सामान हे बचे रहिसे, तो सोचेन कि ले लेथन अउ, काबर कि ज़्यादा तो लगे भी नहीं, कॉस्टली रहा नहीं, छोटे छोटे डब्बा हे तो सस्ता में मिल जाथे, है ना। और ओकर बाद में संगवारी हो, हमन ह खरीदे हन ये हरे लाइजॉल, जेमे घर ला साफ सुथरा करे बर अगर पानी लेथन हमन ह, तो ओमे दो चार बूंद डालना रहथे हर दिन, है ना। एकर से घर ह बहुत अच्छे से क्लीन होथे, है ना संगवारी। माछी वगैरह जो रहथे, ओमन भी ज़्यादा बैठे नहीं, है ना, अच्छा से साफ हो जाथे। और ओकर बाद में हमन ह खरीदे हन ये हरे अगरबत्ती जलाए के, है ना, ये भी आप मन देख सकत हो। ते का करत हस? सुतत हस? और ये मैं अपन लिए खरीदे हूँ बिंदी, काबर के मैं बिंदी लगाए हूँ, वो खत्म होके पारी आ गई रहिसे संगवारी हो, है ना। और खरीदे हन ये क्लचर, तो बस आज इतनी ही हमन खरीदे संगवारी हो बस। और हमन ह आज की वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो, और हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करू, और सब्सक्राइब करू तो ऑल के बटन की घंटी ला भी जरूर दबा दू संगवारी हो। बेल में जो रहथे वो वाले बटन ला, काबर कि ओकर से जो मोर जितना भी वीडियो हे ओला मैं अपलोड करूँ तो सबसे पहले आप मन के पास ओकर नोटिफिकेशन जा सके। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो।